थैंक यू भैया। तहरा जैसन छिना मतलब कि तहरा जैसन सुंदर लड़की के मदद कई हमार फर्ज बा। बहुत पैसा आ गया है उमेश भाई अपने पास, बहुत पैसा। अरे खस्सी के मीट बनाओ, खस्सी के, और बिरयानी 3 प्लेट भेजो यहाँ, भी मलाई मार के। लावा इधर फट। एबे शाला मोंटी, कितना पैसा बाकी बा तोहार? 1 करोड़ 5 लाख। साले ऐसन ऐसन गड्डी मारे मुंह पर कि तोहर मुंह बंद हो जाए। हाँ आबा, पुराना हवेली पर आया जल्दी। निकाला उमेश भाई, निकाला गड्डी। बेटा तुम जिस स्कूल में पढ़ते हो उसका हम हेड मास्टर नहीं है। अरे साला, हम तो कभी स्कूल गेबे न कहीं। अरे साला, हम तो डायरेक्ट लैला मजनू से पास भइल बानी। साला हमने तीनों के उलट के चूतिया बना के गइल बा, चूतिया। ओकरा मदारी के सास को चुतिया बना देलक रे। भैया कुछ खाने के लिए जरा भूख लागल बा। भूख जाते थे। अबे साला हमारा पक्ष का भाई। भैया कुछ खाने के लिए जरा भूख लागल बा। हाँ रुक जा, देते हैं। जल्दी खाने के लिए भूख लागल बा। हाँ रुका, देते हैं रुक जा। अबे साला जल्दी दे, खाने के लिए भूख लागल बा। अबे साला कहा थे रुक जा, देते हैं। फ्लैशबैक देखे दा। अरे साला लौंडिया पर्स ले गइल, बेटा जाई ना तब बड़ी मार अबे साले टेंशन काहे लेत बा? भी कहां भाई जिंदा बा। हमरा पास एगो मस्त प्लान बा। साला हमरा ये गरीब समझता रे, हमरो पास साइकिल बा, साइकिल। अबे साले ई हमरा कहे के मतलब है कि हमरा पास एगो आइडिया बा, आइडिया। हमरे पास तो जियो बा, जियो। अबे साला कहे के मतलब है कि विचार आइल बा, विचार। अरे साले ऐसे बोला ना इंग्लिश में। अबे सालो अंग्रेज की औलाद हो। अच्छा चलो सब छोड़ा जाए वो बाइक लेके आवा पहले। इट्स वेरी सिंपल। का मतलब होई लेकर? बड़ा मुश्किल काम बा, चलो। साला माधव चुट्टा, चाबी तो ऑन कर पहले। भैया तोर गाड़ी सर्विसिंग मांगता। साले कल ही गाड़ी सर्विसिंग करवाइले रही। भैया हाउ देखा भूत। हाउ देखा भैया तार माल जात बा। भैया हाउ देखा सनी लियोन जात बिया। Run. Oh shit! अबे सालो बाइक कहाँ है बाइक? अरे साला शुगर बनावा के हम जिंदा वापस आ गई नहीं है। अरे बाइक सर्विसिंग मांगत रहला का, दे के लिए बनावे खातिर। साला माधव चुट्टा कहीं का, वहाँ से भाग आया तो ही शुगर बनावा, मतलब मार के साला गड़िया फाड़ दे। अबे साला टेंशन मतलब प्लान दूसरा सुना। अब इधर साले के छोरे के नावा, छोरे के नावा। कल साला मार निकल। चलो साला भैया कुछ गाने पे भैया भी बनाने थे, बहुत जो गाने लगा।
ओए साला 10 रुपया मिल गई, 10 रुपया मिल गई। तो हमारा के दे ए हट जा साले के कोना मिल गई, तो काने मिली साले। The next day. अरे साला इसमें तो ताला लगल बा। अरे साला फर्जी चूतिया गैंगस्टर। ओए साला ये प्लान चौपट करवाई हम बिल्कुल साला। भाग साला यार। साला लागत भाई घर में बहुत माल बा। ए पिंटू, हाँ। साला के बोल 4 चक्का मंगावे खातिर। ठीक बा। अबे साले पुनीत को फोन कर कार ले आई। अभी लगावत पानी। उमेश, आज बहुत माल लुटा गए बा, अब सबके कर्जा सधा दे। लेकिन जेबी का पार्टनर, जेबी मिशन पास भइल बा, इस साला बबली के चक्कर में भइल बा। अगर इस साला गइल रहते तो आज मिशन फेल हो जाए। सही बोल रहा है। ओए अबे साला पुलिस कहाँ से आई? साला तू ही न कहले रहले पुलिस के फोन लगावे खातिर। हेलो पुलिस, शंकर चौक पर आवा। बैगनवा के घर के पीछे चोरी होत बा। चल चल साला चल।